भैया। हाँ बहिनी। का चलते रहिस भैया? बहिनी, मैं तोर बर साड़ी ले बर गे रहेंव राधिका। भैया, ये मोर हालत के जिम्मेदार ला जानना नहीं चाहस का भैया? हाँ राधिका, ये तोर हालत कोन करिस राधिका? भैया, मोर से वादा कर भैया कि ओकर से जरूर बदला लेबे भैया। हाँ राधिका। भैया, तैं ओकर नाम जानना चाहत हस ना भैया? हाँ बहिनी। भैया, वही कुत्ता कमीना दाऊ जी तो हे भैया। राधिका! वाह बहिनी, उठ ले राधिका, आज तो रक्षाबंधन के त्योहार हे राधिका। आज ये तोर भाई के कलाई में कोन राखी बांधही राधिका? देख, देख, तोर मनपसंद के साड़ी लाए हंव बहिनी। फेर तोर कफन बर सफेद रंग के साड़ी नइ लांव राधिका। माँ। राधिका! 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 मैं इस दुनिया में कब पाँव कमाने वाले? आज मोर से पहले मोर बेटी ला अपन पास बुला ले भगवान। राधिका! उठ जा ना बेटी राधिका। ए मोर बहिनी के हालत कइसे होगे माँ? मैं तोला का बताओं रे मोर लइका, मैं तोर पढ़ाई करे बर करके दाऊ जी कर ले 5000 रुपया लगा रे बेटा। आज मैं 5000 रुपया ला नहीं पटा सके आकाश। आज मैं 5000 रुपया मोर बेटी के जी के काल बन गे बेटा। माँ, अब तो मोला अइसे लगथे, ना तो मैं पढ़ाई करे बर रायपुर शहर जातेंव माँ, ना ते ओकर कर ले 5000 मांग के लानते, ओकर ले अच्छा तो मैं अनपढ़ रहि जातेंव। बेटा, नहीं बेटा, नहीं आकाश। अब तो अइसे लगथे, मोर बहिनी के जिम्मेदार मैं हरों माँ। नहीं बेटा, नहीं बेटा। ये ते का बोलत हस बेटा? अइसन ते झन बोल आकाश। जा बेटा, तोर पटेल बबा करा ये खबर ल पहुंचा दे आकाश, कि राधिका बेटी अब ए दुनिया में नहीं रहिस बेटा। गांव के चार झन सियान ला बुला के ला ले बेटा। हाँ माँ। पटेल बाबा। अरे सूरज जी। आकाश हरों पटेल बाबा। का बात हे आकाश? सुनत हस पटेल बाबा, आज मोर बहिनी के खून होगे पटेल बाबा। ये का गोठियात हस आकाश? अउ ये खून के करइया कोन हे गा? आप मन तो जानत हो पटेल बाबा, आज हमर गांव में दाऊ के अत्याचार बढ़ गे पटेल बाबा। आज मोर बहिनी के खून के करइया दाऊ जी हरे पटेल बाबा, जे 5000 के कारण मोर घर में घुस के मोर बहिनी के हत्या कर दिस पटेल बाबा। बात बोलत हस सही घलो होही आकाश। हकीकत बात हे, दाऊ चंडाल बेईमान हे न। हमर इलाका, हमर गांव ला अइसन अपन काबिज दाबिज में रखे हे बाबू, जइसने मन में आथे वइसने काम कर लेथे, तइसन हवे। आकाश, हमन तो ओकर काबिज दाबिज अउ करजा में डूबे हन बाबू। अनपढ़ गंवार आदमी हन। पर तेहा तो एक शिक्षित लइका हस, ते का करना चाहत हस आकाश? मोर तो मन अइसे होथे पटेल बबा, अउ जाके दाऊ के खून कर देतेंव पटेल बबा। नहीं आकाश, कानून ला अपन हाथ में लेना अच्छा बात नहीं है बाबू। उही कानून के सहारा लेके रिपोर्ट लिखा अउ ओला सजा दिलवा बाबू, वो ज्यादा अच्छा रहेगा। सुनत हस पटेल बबा? हाँ। आज मोर बहिनी के लाश मोर घर म पड़े हे पटेल बबा। एक गांव के दू चार झन सियान ला भेज देतेव, मोर बहिनी के अंतिम संस्कार कर देतेव पटेल बबा। आदमी तो भेजबे करहूं आकाश, पर बात एक ठन अउ हे। उही रायपुर शहर तरफ पढ़त रहे त कोई फारम वगैरह भरे रहिस का बाबू? हाँ पटेल बबा। एक ठन कागज आए हे, काम ला निपटा ले ओ डहन के, तेकर बाद में देख लेबे बाबू का चीज के हरे ते। ले ठीक हे आकाश। ठीक हे पटेल बबा। पानी ला झन बन बनाबे। बेटा, बिना के सिरसा जही। आज ते मोर घर ला छोड़ के चले बेटी। सुरता कर ले आज के, बीती बात झन भुला जा, सुरता कर ले आज के। भूल चुक ले भूल चुक ले नींद, ये जिंदगी के बात हे। कभू जुड़ी घाम में छाँव अउ, कभू दिन अउ ये रात हे। कभू जुड़ी घाम में छाँव अउ, कभू दिन अउ ये रात हे। करम कर करम कर जो रे हंसा, ये किस्मत के खेल हे। जीता जिंदगी जब तक रही, जब तक दिया मा तेल हे। जीता जिंदगी जब तक रही, जब तक दिया मा तेल हे। जीता जिंदगी जब तक रही, जब तक दिया मा तेल हे। काबर समाय मोर बैरी नैना, काबर समाय वो मोर बैरी नैना। झुलत रहिथे चेहरा तोरे, झुलत रहिथे चेहरा तोरे, अंतस के मेरा बाबू। काबर समाय मोर बैरी नैना, काबर समाय वो मोर बैरी नैना। झुलत रहिथे चेहरा तोरे, झुलत रहिथे चेहरा तोरे, अंतस के नैना बाबू। काबर समाय वो बैरी नैना, काबर समाय मोर बैरी नैना। झुलत रहिथे चेहरा तोरे, झुलत रहिथे चेहरा तोरे, अंतस के नैना बाबू। काबर समाय मोर बैरी नैना, हवलदार, नाका के चोरहा भगावत हे। बोल बोल हवलदार, नाका के चोरहा भगावत हे। नाका के चोरहा भगावत हे जी, नाका के चोरहा भगावत हे, नाका के चोरहा भगावत हे जी, नाका के चोरहा भगावत हे, नाका के चोरहा भगावत हे। बोल बोल हवलदार, नाका के चोरहा भगावत हे। बोल बोल हवलदार, नाका के चोरहा भगावत हे। बोल बोल हवलदार, नाका के चोरहा भगावत हे। अरे ओ दाऊ जी, कहाँ भागोगे और कहाँ छिपोगे? जब तक नहीं पकड़ूंगा, चैन के सांस नहीं लूंगा मैं। बहुत हो गए इस गांव में अत्याचार, बहुत हो गए क्राइम, लूटपाट। कब तक बचता रहेगा? एक न एक दिन जरूर मेरे हाथों में आओगे दाऊ जी, हाथों में आओगे। आज तो बच के भाग गए, आइंदा नहीं बचोगे दाऊ जी। अच्छा, इस गांव के कोटवार नवा नवा बना है तेजराम धनकर। हम उसको बोले थे, हमारा ड्यूटी तुम्हारे क्षेत्र लगा है और हम खाने पीने वाले हवलदार हैं कोटवार, क्या है हमारे लिए व्यवस्था रखना। लेकिन ये तेजराम धनकर तो दिखाई नहीं दे रहा है। गया तो गया, कहाँ गया? लगता है व्यवस्था में लगा होगा या तो थाने तरफ गया होगा। चलना चाहिए थाने की ओर। ये कोटवार तो थाने में भी नहीं है। हम उसको बोले थे हमारे व्यवस्था में एक 16 का बाटल लाना, एक बाटल, और चखना में एक देसी वाले मुर्गा। लगता है लाने गया होगा। कहाँ जाएगा बच के? अगर नहीं लाएगा, हम सुबह उनसे ले लेंगे। कब तक भागता रहेगा कोटवार? अच्छा, आज हमारे बड़े साहब भी आने वाला है और उसके आने से पहले उस दाऊ जी को पकड़ने के लिए प्लान बनाता हूँ। कितना क्राइम और अत्याचार किया है, फाइल खोल के देख लेता हूँ, तब तक आराम करना चाहिए। सारे जहां से अच्छा हिंदू सीता हमारा, हमारा, सारे जहां से अच्छा हिंदू सीता हमारा, हमारा, सारे जहां से अच्छा। बुलबुल है इसकी, हम बुलबुल है इसकी, ऐ गुलिस्तां हमारा, हमारा, सारे जहां से अच्छा। गुलिस्तां हमारा, हमारा, सारे जहां से अच्छा। हाँ दोस्तों, आप लोग तो मुझे पहचानते ही हो। मैं वही गरीबीन बाई का बेटा आकाश हूँ, जो पढ़ाई लिखाई कर इस मुकाम तक, इस मंजिल तक पहुँचा हूँ। और इसके बारे में मेरी माँ को पता नहीं है, लेकिन हाँ, मेरा पोस्टिंग इस डोंडी लोहारा के क्षेत्र में हुआ है, तो जाना चाहिए थाने की ओर। अरे हवलदार, चलो चलते हैं थाने की तरफ रे। जी। अरे हवलदार। जी साहब। थाना तो पहुंच गए रे। जी। लेकिन यहाँ बाहर में एक भी हवलदार दिखाई नहीं दे रहा है। जी। लगता है अंदर में होगा, एक बार आवाज लगा के देखो रे। जी सर। अरे हवलदार। कौन है बे? लगता है आ गया कोटवार। अरे चखना में जो देसी वाले मुर्गा बोला था, उसको खिड़की के पास बांध देना और पीने का जो माल है उसे अलमारी में रख देना, हम आके ले लेंगे। सुने साहब जी। बोलो हवलदार। ये तो हम लोग को खाने पीने वाला समझ रहा है। और कोतवाल भी समझ रहा है। जी। एक बार और आवाज लगा के देखो रे। जी साहब जी। अरे यार कोतवाल के ठेकेदार। अरे कोतवाल के ठेकेदार किसको बोलता है रे? हरामखोर, बाहर आऊंगा, जेल में डालूंगा, तेरे को इतना सोडा लगाऊंगा बेटा, तेरा सूसू निकल जाएगा। इनको तो सबक सिखाना ही पड़ेगा। जी। मैं आवाज लगा के देखता हूँ रे हवलदार। अबे हवलदार, अबे हवलदार। नमस्ते साहब। नमस्ते साहब। ऐसी ड्यूटी करते हो? जी साहब। और जी बोलते हो? नहीं साहब। अरे हवलदार। जी। सुनने में आया है रे। क्या साहब? इस एरिया, इस क्षेत्र में बहुत ज्यादा क्राइम और हत्या हो रहा है रे। जी साहब। इसके पीछे किसका हाथ है रे? साहब, इन सभी के पीछे ना साहब, लूटपाट, हत्या और क्राइम के पीछे ना साहब, उस दाऊ जी का हाथ है। उस दाऊ जी का हाथ है? जी साहब। अब तक उसको पकड़ के क्यों नहीं लाए हो? साहब, मैं अकेला था साहब, मेरे हाथों से बच के भाग गए हरामखोर। अरे हवलदार। हाँ साहब। पहले तो तुम अकेले थे रे। अकेला था साहब। अब हम लोग तीन हो गए हैं। तीन हो गए साहब। बचकर जाएगा तो जाएगा कहाँ? अब कहाँ जाएगा? वो दाऊ हमको कहाँ मिलेगा रे? साहब, इस गांव वाले लोग ने सूचना दिया है कि दाऊ जी आज फुलवारी के तरफ घूमने आने वाला है साहब। फुलवारी के तरफ घूमने आने वाला है? जी साहब। उसका फुलवारी देखे हो रे? मैं देखा हूँ ना साहब। तो चलो उसके फुलवारी के तरफ रे, अच्छे से छेकाबंदी करना, बचकर नहीं जाना चाहिए। चलिए। चलो हवलदार। अरे दरोगा। हाँ दाऊ जी। अरे जब से मोर गंगा बहनी अपन पढ़ाई खतम करके आए हे हवेली में, हाँ। अरे तब से अपन सहेली से मिले बर गे हे। अच्छा। अभी तक के ना तो फुलवारी में हे, ना हवेली में आहे यार। दाऊ जी, अपन सहेली से मिले बर गे हे ना दाऊ जी। हाँ। लेकिन वो हवेली में हे दाऊ जी। अरे आए बर तो हवेली में ही होही। हाँ। एक काम कर, अरे मोर बर एक कप चाय बना रे। चाय? चाय बना। चाय बनाए बर बनाहूँ दाऊ जी। बना रे मत दरोगा। लेकिन मोर गैस तो बंद हो गे हे दाऊ जी। काकर गैस भाई? सिलेंडर के कथों गा। पागल साले, मोर गैस बंद हो गे, 2 दिन नहीं लागे, पट ले मर जाबे। एक काम कर, कोई होटल होही तो होटल से लेके आ रे। ये होटल वाले भैया, दो कप चाय बना के रखना भैया, मैं अभी आ रहा हूँ यार। साहब। बोलो हवलदार। दाऊ जी तो फुलवारी में नहीं है साहब। दाऊ फुलवारी पे नहीं है? लगता हवेली में होगा साहब। उसका हवेली देखे हो? वो जो दिखाई दे रहा वही हवेली साहब। अच्छा, वो बड़ा वाला हवेली है? बड़ा वाला। गरीबों की खून पसीने की कमाई को लूट पाट के बहुत बड़ा हवेली बना लिया रे। बहुत बड़ा साहब। एक काम करना रे, उस हवेली के चारों तरफ से छेकाबंदी करना, इस बार बचकर नहीं जाना चाहिए। नहीं जाएगा साहब। चलो रे हवलदार, अच्छे से छेकाबंदी करना रे हवलदार। चलिए। पकड़ो हवलदार। साले दौड़ाता है मेरे को, दूंगा।